तो लीजिए हमारे बीच मिस्टर चंदन दास जी। ई हाँसे के बात बेस ना लगे। मैं बूढ़ा आदमी तो कोनो पर धरे में गड़बड़ हो जाई। इनकर नाचा के देखली हमें मनिकन सामने चौवन्नी भी नखी। इनकर भूजा के देखो, इनकर कटसी के देखो, तीनों सियान कर राजपूत कर मोच के देखो। ये जो नागपुरी कर पहचान है के। और पहले यह बड़गांव में उखन ढिबरी बरत रहे लालटीन और बखरी में ग्रीज होत रहे और दो गो गीत कर बाद दो गो के चक होत रहे कि नहीं। लाना रे दू ठो खसी के चक से वाला जो शानदार गीत है के सब चीज ईसनगन मेना लिखन मलाई ना कुरुखर हो भनिया रामर के धरे इंघाजिया नो लग लिया कैसन उराव भाषा वाला आलर मिलकर भी लग लिया होलेगा ईसन का बग्गे रानर बादे जमार के 25 दिसंबर हरी कुछ कुछ जान पारा बनती। अपने मन कर बीच में एक खल कर रईसका के अपने मन देखा थी कोनो बट अगर नजर घुमाई के देखू तो काम का रईसका मन पींद के बैठ सके एक डांस कर खाली झुमराहा नाचे वाला मन अपन समय में राग रागनी अंगने डमकच कर रईसका कर ड्रेस ओ देखू हुने आए। तनिक बूढ़ा मन ले ताली बजाओ सबको यहाँ मर ले ना बजाओ बजाओ बूढ़ा मन ले ताली। उमन के मैं बोलाबू जैसे गीत गाबू मैं उमन के बोलाबू आओ आवे पड़ी उमन वो तो जीवे नहीं मानीता। मैं बहुत कर जगह शिकायत है कि चंदन बाबू पुरना गीत गावेन नवा गीत नहीं गावेन। तो मोर जीवन में जहां तक इस सवाल है कि आज अगर नागपुरी के देई हैं तो ई रंग धोती पिंधैया मन देई हैं। नागपुरी में बंगला गोलवारी झुमर पावस फगुआ सियान मन कर देल हके और सियान मन कर मर्जाद के मोर जीते जी मैं मारे के नहीं देव। तो ले अपने मन कर बीच में अरे दया निरखाता भूजा है सोना आगाए पाते मोरे निरखाता भूजा है सोना आगाए पाते मोरे निरखाता भूजा है सोना। निरखाता भूजा है सोना। धनसेरा रहैया नीलम्बर सिंह जी और महेश सिंह जी स्टेज में आकर प्रयास करवाएं। नीलम्बर सिंह रकम सेरा रहैया। देव कन्हैया अरे दया बेलिका रे आजा गोदा। देव कन्हैया नागा सूता बेलिका ते आजा गोदा। भागे के नखे, भागे के नखे। एखन चार गो गीत गाबो बूढ़ा मन ले, उकर बाद।